अउ चतुर्भुज में प्रकट होइस ना, तब ये आँखी मुंदे ते कहाथे, पार्वती बड़की रही, तोला छोटकी, आँखी ला तो उघार, आँख मुंदा का तार के, जेला पाथस तेला छोटकी राखथस। अब बट ले आँखी ल उघार के देखथे विष्णु जी, लजा गे गा शंकर जी हा। ते कइसे आ गे जी? कथे, त मैं हरों जी। हे नी, जेला खोजत रहे अउ जेला छोटकी कहाथस ते मैं हरों। ले अब भौंरा, कइसे भौंराबे ते? हे नी, गलती हो गे ना? शिव जी कथे, महाराज, नारी के रहत ले दूसरा नारी मुग्ध हो गे हों। हे नी, पाप हो गे। अउ मैं तोला बचाए बर मैं नारी के रूप धारण करे रहेंव। वो राक्षस वशीभूत होइस तो होइस अउ मरिस। अब ते तोर असन काम में विजय पवइया, मोर सुंदरता मुग्ध हो गे। भगवान शिव जी कथे, मालिक, तोर लीला ल कोन जानही? मैं धोखा खा गेंव, दूसरा हू सबल हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर लीला ल कोनो पार नी पाय, यहू म कोई न कोई कारण होही मालिक। कहे लग गे शिव जी ल कथे, अभी नारी के रहत ले गलती करे ना, दूसरा नारी मोहा गे। कथे, हव महाराज। हाँ, तब अगले जनम में बेंदरा बनबे, बेंदरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर बनबे, बेंदरा, अउ बाल ब्रह्मचारी रबे, तोर बेंदरी मेंदरी नी रहय कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में बानर योनि धारण करबे। अइसे किही तब कइसे महाराज? कथे, अगले जनम में मैं हा त्रेता में राम बन के अवतार लुहूँ ना, अउ राम बन के अवतार लुहूँ, तब ते हा, हे नी? हाँ, बानर के योनि में जनम लेबे, तोर नाम हनुमान जी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे मालिक, ये सराप नी होय दादा, मोर बर आशीर्वाद दे तो तोर सेवा करे बर अवतार लूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हाँ, ला उसने बता दिस, विष्णु जी अंतर्ध्यान हो गे। अब ये हम, हाँ, डमरू त्रिशूल धरिस अउ कैलाश आथे गा। आई त पार्वती कथे, आई वरदान देवो। कथे, काला वरदान? हमर जी के जंजाल हो गे रहिते हे। कइसे? वो भस्म कड़ा ल देंव त कहा मोरे ऊपर मढ़ाए बर दौड़त हे। आई त कइसे करे? कथे, वहाँ साजा रुख में मुड़ी ल डारे रहे। त कइसे बाँचे? कथे, सब ल बताइस गा। विष्णु जी विषमोहनी बन के आगे। हाँ, तहन ओकर सुंदरता म ओ राक्षस झपा गे। हाँ, तहन जल के राख, अच्छा बनिस दई कहा, ए पाला तऊ सुन। अच्छा बनिस कहाथस। त कइसे? विष्णु जी ल देखे त महूँ मोहा गेंव। आई? विष्णु जी का हम थोरे जानत हन वो विषमोहनी कहिके, हम सुंदरता म मोहा गेन। तब कइसे? एक ठन गलती हो गे पार्वती। कइसे? ओला छोटकी रानी राखूं कहिके, हे नी? हाँ, मैं प्रस्ताव रख डारे रहेंव किहिस त तो पार्वती के मुँह तुमा असन हो गे गा यहाँ। अउ ना नहीं त दई कहाथस। हे नी? अरे पूरा सुन, अइसे किहिस गा। अउ उसने कहे त विष्णु जी बन गे। अब विष्णु जी किहिस नारी के रहत ले ते दूसरा नारी कामना करे, जा मेरा श्राप हे, अगले जनम में बेंदरा बनबे किहिस वो। अइसे किहिस, पार्वती कथे, अच्छा बनिस जा, बेंदरा बनबे जा, ए डारी ल ओ डारी कूदत रबे किहिस। अब मुँह गोप ले फुलो देहे गा। अपन पति बर अउ दूसरा नारी आही तेला कोनो नी सुहाय न भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, माता मन में जल्दी हिजगा होथे। अउ नी पतियात एको झन ल मोटरसाइकिल में बइठार के लेग जाथे। हाँ, वो दिन कंझट शुरू हो जाय। कोने बइठारे रहिते हे? ये कनी बजार ले कथों तोर जांगर नी चले का? हाँ, झगरा शुरू। अरे वो तो बहिनी वो राखी बांधथे ते, हम का जानन दई, धुरिया ल देखेन ते। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घलोक मन में वो बात आगे, मुँह ल फुलो दिस, अब मुँह ल फुलोइस, माता मन रिसाथे ना, त ओकर मुँह तुमा असन हो जाथे कथे। यहाँ हमर गाँव में, अब यहाँ कइसे होथे तेला हमन का जानत। हाँ, तुमा ला चिक्कन बनाए, तुमा कतक चिक्कन रथे दाई मन ला, ये मन कहाँचो नी जाय, त चिकना देहे अइसे। अब हमन ला खसर्रा देखत हस नी, डारा खांधा, हाँ? ते उद्दे रोखवा अभी दाढ़ी बना, बिहन कन बर पेट पीकी फूट जाथे। त गा, त में बाढ़त रह रोगहा, कोन रोखवात रही? त गा कंझट तो हे, हमन ये सराप मिले हमन ला छोकरा मन ला। हव, अइसने भजन चलत रहिस, भगवान नारायण प्रगट हो गे, अउ भजन कीर्तन दाई मन बने करत रहिन हे। हाँ, भगवान कथे, "जाव, तुमन सुंदर रहव," कहिस। अब हमन नी करेन गा, अइसे करे हे कई झन। भगवान कथे, "जा, 15-15 रुपया धर अउ सैलून जा, रोखात रबे धर के।" उ दिन ले हलाकान हो गे, हे नी? अउ तहू मन भजन करो, अउ नी करही ना, काली सैलून जाना पड़ही, हमला झन कबे ते। अगल बगल देख, नी भजे तेल का भजना। सैलून जाबे बहिनी, गड़बड़ हो जाही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, त सुंदर भगवान बना दे, तन ल बना दे, अउ तन ल बना हे तक सुंदर, त ओकर धन्यवाद करबो त तो बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। सुंदर। पार्वती मैया कहे लग गे, अगले जन्म में त्रेता में मैं बानर के रूप धारण करहूँ, मोला श्राप मिले हे। किस अच्छा बनही। हाँ, हमर रहत ले अउ दूसरा नारी न नहीं अरे। बेंदरा बनबे तभे बनही कहे। त कतक जुवार ले पति से विमुख रही, फेर आगे पार्वती। अउ शिव जी बइठे तेला कहे लगे, सही में बेंदरा बनबे? हाँ, वो तो कथों, घेरी बेरी बेंदरा बेंदरा कथस। हमर जीव कइसे लागत तेला हम जानबो कि। अउ मिल गे त मिल गे, जब बनबो तब बनबो। अउ घेरी बेरी ते बेंदरा कथस। अइसे कही तब कहे लगे महाराज, हे नी? जब ते बानर बनबे, तब मैं बानरी, बेंदरी वेंदरी कोई रोल नहीं हो। हम बाल ब्रह्मचारी रहबो, हम एके झन, त तोर बिना मैं कइसे रहूं महाराज, हे नी? तब जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। ये बात है सुंदर। पार्वती मैया कहे लगे महाराज, जब तोर कई जनम के रिश्ता हे तोर साथ में, जनम जनम ते रग रग हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहवं कुंवारी। अब आज ते मोला अकेली छोड़ के जहूं कथस, तब मैं कइसे बनही? कइसे? मैं कइसे जीहूं? तब भाई मोला उसने वरदान मिले हे कि अगले जनम में ते बानर बनबे अउ बाल ब्रह्मचारी रहबे कहे। त कोन दिस? कथे विष्णु जी। हमू मांगबो विष्णु जी ल वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, नारायण के आराधना करे लगे पार्वती मैया, हे नी? भगवान नारायण प्रकट होगे, हे नी? कहे लगे प्रभु, हे नी? शंकर जी ला तेहा, हाँ, बाल ब्रह्मचारी रहबे कहिके बानर के योनि दे दे, तब मैं पति बिना मैं कइसे रहूं? हे नी? तब तलाक ल तिही करवात हस। कइसे? अइसे कहि दिस गा। ओकर ले त अच्छा वो सउत बन के आए रहते, ते बने रहतिस। कम से कम संघरत रहते। कइसे? तोर ऊपर मोहा के विषमोहनी बन के, त अइसे सराप दे दे, त मोर तलाक करवा देते। कइसे? वो तो बाल ब्रह्मचारी बनही, त मैं कइसे करहूं, तेला बता। भगवान नारायण कथे, अरे, तो गड़बड़ होथे। अब मोर एक ठन प्रतिज्ञा करे हंव महाराज, मैं सोन के महल बनवा रहे हंव, तेला रावण लेग गे, अउ रावण लेग गे, वो घर ला मैं बनवा रहे हंव। अब मैं प्रतिज्ञा करे हंव कि वो सोन के महल ला मैं लेसहूं कहिके। त ये दोनों इच्छा ल मोर पूर्ण कर दे। अइसे किहिस नारायण कथे, ले भाई, आशीर्वाद हे, हे नी? त्रेता में, हाँ, सूर्य के बेटी बनबे, तोर नाम सुवर्चला रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नाम सुवर्चला रही, सूर्य के बेटी बनबे। त शंकर जी सन कइसे मिलहूं कथे, ले ठीक हे न भाई, मैं बताहूं, हे नी? हाँ, वरदान हे मोर, सूर्य के बेटी बनबे त्रेता में, तोर नाम सुवर्चला रही। शंकर जी, हे नी, बानर के योनि धारण करही। हाँ, अउ सिद्धि ल पूरा करे बर अष्ट सिद्धि नौ निधि के दाता कथे ना। हाँ, तब उही समय में तोर मुलाकात होही, त लंका ल लेसहूं ते कइसे पूरा होही? कथे ले, हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी के ओकर पूछी म तोर निवास रही, उमे रबे। अउ मोर वरदान हे, जा। अइसे कहि दिस नहीं। तब तो पार्वती खुश होगे, हाँ, तीच थोरे जाबे, हमू जाबो कि। अब अंतर ध्यान होगे। शिव जी ल कथे महाराज, हे नी, तोर बिना, हाँ, मैं अधूरा हूँ, मोर बिना ते अधूरा हे। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा। कइसे? अब हम सोन के लंका ल लेसबो, हमू जाबो, त कहाँ रबे? कथे तोर पूछी में, मैं बाल ब्रह्मचारी रहूं, कहाँ पूछी उछी में रबे? हे नी? अब तो भगवान नारायण वरदान दे हे, तोर पूछीच में बइठबो हम। कइसे? अइसे किहिस, अब समय हे तब देखे जाही, हे नी? ले समय हे तब बताही वो। अइसे कहि दिस, भगवान के कृपा होगे, अउ जइसे विषमोहनी गिरे रहिसे ना, विषमोहनी ऊपर मुग्ध हो रहिसे, त शंकर जी के शरीर के शक्ति जमीन में गिर गे रहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दौड़े रहा, अउ दौड़े हे, त जहाँ जहाँ गिरे हे, वो कीमती जेवरात, हीरा, मोती, मूंगा, ये काय? वो शंकर जी के शक्ति। एक जगह शक्ति गिरिस तेला नारद जी ह बांस के ठोंड़हा म राखे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव शक्ति वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त त्रेता म पैदा काकर, हाँ, गर्भ से होही? हनुमान जी तो बनबे करही शंकर जी हा, लेकिन पैदा काकर गर्भ से होही? तब एक दिन के बात हे, हाँ, चंद्रवली नाम के अप्सरा रहिस, कहाँ? देवलोक में। अब इंद्र के दरबार लगे हे, सब देवता बइठे हे अउ नृत्य चलत हे अप्सरा मन के। काम देवता जोकर, रति नजरिया, काम देवता, हे नी, जोकर बने हे, रति नजरिया, चित्ररथ पेटी मास्टर, ढोलक तबला वाला, हा हा हू हू, ये दे। ये हा हा, वो हू हू हे ढोलक तबला वाला। अब पूरा नाचा पार्टी बन गे, अब अप्सरा मन नृत्य चलत हे गा। कहाँ? कहाँ चलत रहा? देवलोक में अप्सरा मन के नृत्य होत हे। तब नजर लागे राजा तोरे बंगले, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में, नजर लागे राजा तोरे बंगले में। जो मैं होती राजा बन की कोयलिया, जो मैं होती राजा बन की कोयलिया। नजर लागे राजा तोरे बंगले में। नजर लागे राजा तोरे बंगले में। ये चलत हे, एक झन डांसर नाचिस ना, दूसरा डांसर आ गे, तिहिच मोंजरा पाबे दुखही, हमन नी नाचबो कहिके, वो गप गप ले तोपदार हे अइसे। वो शुरू करिस गा, घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल रे तोको पिया मिलेंगे। घूंघट के पट खोल, फेर तो पट फेर उघारत हे। ओला मोंजरा दे लग गे, त चंद्रवली नाम के अप्सरा अतका चंचल रहय, हल्का उम्र के, अउ अइसे नृत्य चलत रहय गा, सब देवता मुग्ध हे। चंद्रवली नाम के अप्सरा देख के मुग्ध हो गे रहय। ओतकी जुवार देवलोक में दुर्वासा पहुंचे लग गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, आवा ना लागे भैया। आवा ना लागे भैया। बात हे, यानी भगवान के अनुसरण सब जीव ल करना पड़ही दादा, चाहे दानव हो, मानव हो, चाहे देवता हो, चाहे कोई भी जीव हो, बिना भगवान के नाम ले बिना नहीं जिए सकत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात हे नी, चाहे कोई भी पंथ के हो, हाँ, पंथ अलग हे, लेकिन रस्ता त एके हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं का, हमन तो में मिल गे हन, तहन हमन ओकर भजन नहीं करन, अइसन नहीं। हाँ, भगवान एक हे दादा, मजहब अलग-अलग बना दे हे भगवान ह, लेकिन रद्दा त उहिच हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमें तो चर्च म घलो कीर्तन कथन हमन। कांकेर जिला म सबले बड़े गांव कोदा गांव हे नी, अउ कोदा गांव म 15 दिन कीर्तन चलिस होही, ये पारा ल ओ पारा। आप मन अभी बइठे मुड़ीच मुड़ी दिखत तइसने दिखथे ओ दहा, कांकेर जिला हे नी। 15 दिन कीर्तन होइस होही, अउ उहां चर्च हे ईसाई मन के, अउ चर्च में वहू मन कथा सुने लई। हाँ, आइन तब चर्च बर निमंत्रण दिन मोला, आपके हे नी कथा हमर चर्च म होही भई, कथे ले ठीक हे। पहिली दिन गेन, अउ पहिली दिन शुरू करेन रामायण कथा, तहन आगे मैडम ह, नी हमर वाला ल बोलतेव कथे, आज हमर ला सुन, काली तुंहर ला बोलबो। अउ बाइबिल ल दे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अरे अतका दिन, 15 दिन कीर्तन होही त सुने हस नहीं रामायण ला? हाँ? ए रामायण ह काकरो एक पंथ बर नहीं होय, वो हिंदू बर हरे, मुसलमान बर हरे, ईसाई बर हरे, हे नी, जतका जीव हे सब बर हे दादा। हर जीव बर भगवान ह वो ग्रंथ ला उत्पत्ति करे हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब पर मोर बराबर दया, त बरोबर सब बर बरोबर दया करथे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी मतभेद करथे त इही बात ह ठीक नहीं लगे ना। ये बड़ी अच्छी बात कही आप। भई ते मतभेद मत कर। कइसे? अउ उहां बिहान दिन वो बाइबिल ल पढ़ के मैं ओकर ईसा मसीह कथा बोले हंव चर्च म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा पहुंचे लगे, कहां जात हे? देवलोक। सब देवता मन नृत्य करत हे, त दुर्वासा नानमुन ऋषि नहीं होय ददा। हाँ, क्रोध हो गे, त देवता ल नहीं छोड़े, वो श्राप दे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी दुर्वासा ऋषि, दुर्वासा ऋषि, जावा ना लागे भैया। दुर्वासा पहुंच गे, अब सब नाचत रहत, सब सन्न हो गे गा। हाँ, अउ चंद्रवली अप्सरा, वो तो नचई म बिधुन हे, वो महात्मा ल नहीं देखिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता खड़े हो गे, आइए, आइए महाराज कहे, अब ये छन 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 नाचतेच हे। बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, तब ले नचकारिन ह नाचतेच हे। ओला सुध नहीं रहय। छन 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 नाचत नाचत उही बावा डहर चल दिस गा। दुर्वासा क्रोध हो गे रे, हे नी? नाच में अतका चूर हो गई, बानर जैसे। हाँ, चंचल है, जा मेरा श्राप है, अगले जन्म में बानरी हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नाचत रहत सुकुरदुम हो गे गा। अई हम नाचत रहेन दई का जानन, बावा आगे, सब देवता खड़े हो गे, बाजा बंद हो गे, गवैया बंद हो गे, त ओला नचई के सुध नहीं रहतिस गा, नचई में वो बावा ऊपर जाके झपा गे। हाँ, घुसिया गे दुर्वासा, हे नी, बानर जैसे चंचल है, जा बानरी हो जा, अगले जन्म में कहिके श्राप दे दिस गा, कोई कुछ नहीं बोले। वो दुर्वासा हे, इंद्र गलती करिस त इंद्र श्राप दे दिस, त भगवान ला कोर्रा मार दिस, कन्हैया ला, नानमुन बात हे। द्वापर में भगवान कन्हैया घर पहुंच गे दुर्वासा ह, हे नी? अरे भगवान, भगवान कथे, अब मैं सोचहूं तइसे सेवा करही त तो ठीक हे, अब एको कनी गलती करही तहन श्राप दूहूं कहिके द्वारकापुरी पहुंचे रहय दुर्वासा। भागवत कथा के बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दुर्वासा आइस तब तो रुक्मणी अउ कृष्ण हाथ जोड़ लीन, आव, आव महाराज, चरण धोइन, चरणामृत लीन, बइठारिन, अउ रुक्मणी ल बोले लगे, दे, ए सोचही अउ उसने बना देबे ते। ए श्राप दे बर आहे ददा, हे नी? आज बरा खाहूं कहि कहा हे, ओती बरा चूर जाय गा। लान दे रुक्मणी, लीजिए महाराज, आज नाश्ता में बरा बना हे। ये दुर्वासा कहाय, मैं सोचथंव तेला कइसे जान डारिस? हो सकथे दार काली ल बोर डारे रिहिन होही कहा। हे नी? अब दुहान दिन फेर सोचिस गा, आज खीर खाना हे, आज खीर खाहूं किहिसे, खीर बन गे। वो सोचे भर, मन के बात ल भगवान जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो महात्मा सोचे आज खीर बनाना हे, अउ खीर ले आव कहूं, अउ खीर ल नी लानही तहन सराप दूहूं। खीर खाहूं कहिके सोचिस हे, एकर नहात खोरत ले खीर बन जाय। दिस गा एक परात खीर, लीजिए महाराज, आज नाश्ता में खीर खाइए किहिस। दुर्वासा कथे, एला कइसे जान डारिस हे? मैं खीर खाहूं केहेंव न, अउ खात रहय गा। अउ दुए घांव खाय रिहिस हे, अउ कन्हैया कहि पारिस, हे नी, हमरो मन बर प्रसाद ल छोड़ दूहू महाराज किहिस, दू कांवरा खाय रिहिस, घुसिया गे गा। हाँ, खीर ल धरिस अउ जूठा खीर ल भगवान के मुड़ी म उलद दिस। ले, तोला हदरही झपाय हे ते। दू घांव खाय हंव, बचा देबे कथस, ते इही खा डार कहि। भगवान के सिर ऊपर उलद दिस, सब देखत रहय ओला, कोई कुछ नी बोलिस। भगवान कथे, बड़ा दया करे महाराज, हे नी, ते तो सबो ल मोरे ऊपर डारथे, हे नी, मैं एको कनी बचही कहत रहेंव, ते सब ल उलद दे, हे नी। भगवान वो खीर ल अपन शरीर भर चुपर डारिस गा, अउ शरीर भर चुपरिस ना, खुश होगे दुर्वासा कथे, वाह, हे नी, कन्हैया, मैं तोला श्राप दूहूं कहिके आय रहेंव, लेकिन ते तो बड़ा, हे नी, निष्ठा से मोर सेवा करे, जूठा खीर ल घलोक तोर ऊपर रुको देंव, तोला अपन अंग भर चुपर ले, जा मोर आशीर्वाद हे, जतका धूर ले वो मोर जूठा खीर ह, हाँ, तोर अंग में लगे हे ना, वो शरीर वज्र के होही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुर्वासा आशीर्वाद दे दिस, त भगवान के पांवे छरही से कच्चा, इधर तो सब वज्र के, अउ पांव भीतरी तरी म थोरे चुपरही भई, प्रसाद हे तेला। हे नी, त ये पांव तली ही कच्चा रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा शरीर वज्र के। साधु के प्रसादी ल चुपर दिस ओ अपन शरीर भर। नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज द्वारकापुरी ल मोला घूमना हे, अउ द्वारकापुरी ल घूमना हे तब रथ मंगाव महाराज कथे, रथ जरूर रही, लेकिन ओमे घोड़ा नी रहय। त बिना घोड़ा कइसे रथ दौड़ही कथे, ते झिकबे। दुर्वासा कहा, ते झिकबे, दोनों पति पत्नी फंदहू अउ द्वारका ल मोला दर्शन करवाव। का करे, एक डहर रुक्मणी, एक डहर कन्हैया, दोनों झन, हव, फंदई अउ खींचे लग गे गा ओला, हव, जे जुड़ा पिछुआय नहीं ते जुड़ा ल कोर्रा मारे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अइसे सेवा करे हे संत के। त गा, हे नी? संत दरस जिमि पातक टरई। कोर्रा मार दिस भगवान ला दुर्वासा, हे नी? तब ले ओला भ्रमण करवई अउ दुर्वासा ला देख के, हाँ, खुश होगे गा भगवान। हाँ, मालिक, आपके टूटी फूटी सेवा करेंव, हे नी, कोई गलती होही क्षमा करबे किहिस नी। दुर्वासा श्राप दे बर आय रिहिस तेहा वापस चल दिस, मालिक, एकरे सेती तोला भगवान कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।